नमस्कार, हम नेहाराज। हम एगो पचरा गावत तनी जोन रउआ लोग के नीक लागे तो जरूर सुनब जा और बताइब जा कि कैसन लागल। आइन जा शुरू करी जा। चिहिया सरीख मैया शीतल मेरा रैली हो गवार लोगवाना, हो गवार लोगवाना। मैया जी के मारा मोन जाने हो गवार लोगवाना। मैया जी के मारा मोन जाने। चिहिया सरीख मैया शीतल मेरा रैली हो गवार लोगवाना, हो गवार लोगवाना। मैया जी के मारा मोन जाने हो गवार लोगवाना। किया मारम जानेला मलिया के बेटवा हो कि हरवाली हलेना, हो कि हरवाली हलेना। मैया जी के खाड़े पुकारे हो कि हरवाली हलेना। किया मारम जानेला लोहरा के बेटवा हो कि हरवाली हलेना, हो खटोलवाली हलेना। मैया जी के खाड़े पुकारे हो खटोलवाली हलेना। किया मारम जानेला अहिरा के बेटवा हो कि दूधवाली हलेना, हो कि दूधवाली हलेना। मैया जी के खाड़े पुकारे हो कि दूधवाली हलेना। किया मारम जानेला कोहरा के बेटवा हो कि खपराली हलेना, हो खपरवाली हलेना। मैया जी के खाड़े पुकारे हो खपरवाली हलेना। जेहि माने देवी उहे पूजे राउर पौवा। दोनों हथवा जोड़ लेना, दोनों हथवा जोड़ लेना। नेहरज गावे पचरवा दोनों हथवा जोड़ लेना। नेहरज गा